का कहिबो अपन छत्तीसगढ़ी सिनेमा के, हालांकि एक वीडियो देखे हूँ, बड़ा अपन संस्कृति ला प्रोत्साहित करे बर आप मन के जो उद्यम है और जो आप मन बात भावना व्यक्त करे हो, बहुत सम्माननीय है कि बहुत अच्छा लगथे कि आप जैसे मन अगर हाथ धर देबो, सुरता करबो तो बहुत अच्छा लगथे। आज बिलासपुर में छत्तीसगढ़ छालीवुड अवार्ड कार्यक्रम है। सबले पहले तो मैं धन्यवाद देना चाहूँ अखिलेश पांडे जी के और सागर के कि ये कार्यक्रम ला आयोजित करे है। बिलासपुर बर ये पहले कार्यक्रम है। हमर देश में कई भाषा है और सबला अपन भाषा अच्छा लगथे। और हमर छत्तीसगढ़ी जो भाषा है, वो तो ओमे अतना मिठास है, आत्मीयता है, हमर संस्कृति है। जरूरत है वो भाषा के प्रचार, या भाषा पूरा देश में जाए और ओकर सबले बड़े माध्यम है, वो है फिल्म के। हमर छत्तीसगढ़ में अब्बड़ फिल्म बने हैं, कई चले भी है, लेकिन अब जरूरत है, काबर जो सिनेमा हॉल है धीरे धीरे खत्म हो गए, मॉल आ गए हैं। और मॉल में जो है काबर 300 रुपया टिकट है, तो हर आदमी, गांव के आदमी जाए नहीं सके। अब टेक्नोलॉजी बहुत बढ़ गए है, अब जरूरत है कि ओटीटी में हमर छत्तीसगढ़ के फिल्म चले। और मैं ऐसे समझत हूँ कि भाई महीना में 20-30 रुपया, स्मार्टफोन हमन यहाँ बहुत है गांव गांव में है। तो और कम एक लागत में फिल्म देखे में 30-35 रुपया महीना के अगर कोई ओटीटी के पटाही, तो हमर सब छत्तीसगढ़ी फिल्म देखही। हमर यहाँ एक छत्तीसगढ़ में ओटीटी बने है, लेकिन अभी वो पूरा पॉपुलर नहीं होए है। और मैं ऐसे समझत हूँ कि ज़रूरत है एक बड़ा ओटीटी बनाए के, और सरकार ओमे मदद करे तो जल्दी बन जाही, और नहीं तो 1.5 साल बाद भारतीय जनता पार्टी के सरकार आबेच करत है। हमर लक्ष्य है कि हमर छत्तीसगढ़ के जो फिल्म है, ओला हमन प्रचारित करबो, हमर भाषा ला प्रचारित करबो। और मैं सबो ला, जो कलाकार आज सम्मानित होए हैं, डायरेक्टर सम्मानित होए हैं, सबो ला गाड़ा गाड़ा बधाई देत हूँ कि ओमन के कारण आज ये माहौल बने हैं। सबके बहुत बहुत अभिनंदन है, जोहार है। बहुत बढ़िया काम करिस अखिलेश पांडे भी है, ओकर बारे में का कहिबे? अच्छा काम करे है, अभी नगर निगम के ब्रांड एम्बेसडर भी बने हैं, तो ये हमर बर खुशी के बात है कि हमर यहाँ के जो कलाकार है ओकर भी नाम होए, हमन ला भी देख के अच्छा लगथे कि हमर प्रांत के जो है लइका मन जो है, हमर भाई मन है, संगवारी मन है, ओमन जो है जब पर्दा में दिखथे तो हमन ला ऐसे लगत है कि हमन पर्दा में दिखत हन। मैं एक और सुरता करात हूँ कि 1965 में एक सिने गाइड मैगजीन निकले रहिसे, विजय कुमार पांडे निकाले रहिसे। आज ही मोला पता चलिस कि वो मैगजीन देख भी पाए हूँ मैं कि अतेक पुराना। मैं समझत रहूँ कि पहले नहीं रहिसे, हालांकि 65 में शुरू करिस, फिर घर द्वार में खत्म, बात करने बनी सकर, लेकिन मैगजीन निकालना और पत्रकारिता भी। मतलब देखा, हमर छत्तीसगढ़ में एक से एक साहित्यकार है, एक से एक प्रतिभा है। अगर अपन बिलासपुर के बात करबो, सत्यदेव दुबे है, आज बॉलीवुड में ओकर नाम है। पूरा अंतर्राष्ट्रीय ठीक है, स्तर में शेष नाम के, शंकर राव जी शेष रहिस, नाटक में ओकर अपन स्थान रहिस। आज अगर हम देखबो तो सुमित श्रीवास्तव है, अच्छा अच्छा स्क्रिप्ट लिखे है, बड़ा ओटीटी में बड़ा पॉपुलर नाम है। तो हमर छत्तीसगढ़ में प्रतिभा के कमी थोड़ी है, लेकिन हमर छत्तीसगढ़ में प्रतिभा ला अवसर नहीं मिलिस। काबर हमन राज्य नहीं रहिस, तब तो हमर राज्य हो गए। तो अब हमर यहाँ के जो कलाकार है, हमर यहाँ के जो प्रतिभा है, हमन जतना हमन आगे बढ़ाबो, उतना हमर देश में नाम होही, दुनिया में नाम होही, और ओला हमन ला करे बर है। अमर भैया, आप मन के कोई मन के बात हो, जैसे लगे कि बहुत दिन से लगथे कि अब मन के बात करना है, और मैं सवाल नहीं पूछ पाऊँ या पत्रकार नहीं पूछथे, आप मन नहीं, के बात मन के बात तो यही छे कि भाई देखा, छत्तीसगढ़ राज ला बने 22 साल हो गए, और ये राज ला अटल बिहारी वाजपेयी बनाए हैं विकास बर। भगवान हमन ला बहुत कुछ दिए हैं छत्तीसगढ़ में, लेकिन ओकर बाद भी हमर छत्तीसगढ़ गरीब प्रदेश रहिस, लेकिन आज थोड़ा सा अब हम ऊपर उठे हैं। मन के बात एक ही छे कि हमर छत्तीसगढ़ बड़ ऊपर उठे, हमर छत्तीसगढ़ में संपन्नता आए, हमर छत्तीसगढ़ के लइका मन के दुनिया में नाम होय एजुकेशन के माध्यम ले, हमन गर्व कर सकन। लेकिन ओकर बर जरूरत हे, काबर कोई भी राज्य के जो नींव हे, वो नेता मन डालथे। तो मोर मन में हमेशा एक रथे कि हमर यहाँ के जो नेता मन हे, वो खुद के बारे में कम सोचही और प्रदेश के बारे में सोचही, तो हमर प्रदेश तरक्की हो जाही। बहुत अच्छा बात है, आप मन समय देव, मेरे साथ में नरेंद्र ठाकुर भी है, ओकर धन्यवाद।